जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमन आ गए ना, हमर स्कूल साइड में हवय, ये देख लो, और ये साइड में आंगनबाड़ी। आरती वारती चलत हे। संगवारी हो, आरती ये सेती चलत कि आज हरे 15 अगस्त, हमर देश ला आज़ादी मिलिस हवय। त आज हमन झंडा फहराबो संगवारी हो, देख सकत हो ये दे। त आरती चलत हे अभी। गांव के सरपंच, उप सरपंच, सबो झन मिल के करत हे, अउ आंगनबाड़ी सहायिका मन सब मिले हवय। तो फिर अभी करबो हमन ह। अब बच्चा मन ह संगवारी हो, देख ला, सब झन स्कूल में चल दे हवय। अभी रैली निकले रहिस हे बच्चा मन के पूरा गांव भर में। तो फिर ये दे अपन झंडा आरोहण होने वाला है कुछ देर बाद। ये हमारे मामा श्री। ध्वजारोहण का कार्यक्रम हो रहा है। कुछ देर में होने वाला है। हाँ। ये लइका मन ला देखो कैसे बैठे हे। ये मन आंगनबाड़ी के लइका हरे संगवारी हो। ये मन तपत हे दे। हमारा झंडारोहण होने वाला संगवारी हो ये दे। जय। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उच्छल बंग। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल चल सितरंगा। तब शुभ नामे जाके, तब शुभ आशीष मागे, गाए तब जय गाथा। जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे। जय, जय। तो संगवारी हो, हमर आंगनबाड़ी के झंडारोहण होगे। बस ये हर जगह रखे संगवारी हो, गांव-गांव में, अपन पारा पड़ोस में भी रखे हवय, सेंटर देख देख के। ये तो आंगनबाड़ी के हरे, साथ में पंचायत में घलो रखे रहिस, वो देख ला। यहाँ तो होगे। बस संगवारी हो, अतके ही। ये यहाँ हमर आंगनबाड़ी के झंडा फहर गे। अब हमन चलथन स्कूल तरफ, जहाँ बच्चा मन पूरा इकट्ठा हवय, शिक्षक जन मन भी हे और गांव के नागरिक जन मन भी हवय। तो ये छोटे से आप मन बर ब्लॉग बनाए हंव संगवारी हो। स्कूल के नज़ारा भी दिखात हंव मैं, कतका भीड़ हे तेला। तिरंगा झंडा वो बंधाया है। तो बस संगवारी हो, फिर से एकर लिए अलग से वीडियो बनात हंव मैं।